सुतल सुतल मन जिया जाता टे। घर में अकेले बानी, ना कोई हमारे से बोले वाला बा, ना बतियाए वाला बा, ना हंसे वाला बा। एगो मर्दो बाड़न त बहरे बाड़न। आवे फोन लगाई वो 2 कॉल बतियई हन आ फोन रख दी हन। आ जब घरे आवे की कहतनी तो कहत 10 तारीख के आई, 12 तारीख के आई, तो जाए दो अगला महीना में पड़ल बाटे। टिकट नहीं के मिला, रिजर्वेशन नहीं के होखत, पता ना को रंग के बात बतियावत हन। आ नैहर चल जब तो ये जाके बिला जाई। ओ ई हमरा दिमाग में काहे ना घुसत रहे। चंद्रशेखर के लइकावा कहाँ फोन लगावतनी आ उनके के बुलावतनी, उहे हमारा घरे आई हन आ बोली हन बतियई हन। ऐसे भी लइका बढ़िया हवन बोले बतियाए में। नंबर लिखले रही। हेलो का हो भौजी? एगो काम बा, करब ना? काहे ना करम, बताइबू तब न। तनी हमारा घरवा आव। का करे घरवा हो? अइब तब न जानब। ठीक बा आव तनी। अच्छा बढ़िया भइल क्यों आव तड़न। अब बोलल जाई, बतियावल जाई, आ पूरा टाइम बितावल जाई। ये भाई भौजी बोलैली सी, का बात बा? बड़ा फोनवा पर थिया बतियावत रही। रुको उनकरे से पूछम कि काहे अर्थिया बतियावत रही। भौजी आव। का हो? हाँ आव बैठो। आव कि घरवा में का तकतड़? हम ही बानी या तू? कोई नहीं के? हम ही बानी तू कोई नहीं खे। हाँ हो। का कोनो विचार बा? का हो? कैसन विचार हो? अब तू ही ना जानबू, फोनवा पर तो बड़ा अर्थिया बतियावत रहू। जाना तड़ ना जानती तो तारा से पूछती। का खिसिया तड़ हो? जल्दी बतावा का काम बा? फोन लगैनी ह आ बतियावे खातिर बोलैनी ह। अच्छा तो हमारा से बतियावे खातिर बोलैलू? तो तहरा का जनता? हम तो जानने को कुछ दूसरे काम से बोलैलू हो। कैसे तो कहतलू कि आवो काम बा जल्दी आवो। मन ना लागत रहल ह हमारा भी ना। हम कवन तार पुत बता रही हो कि मन ना लागत रहल ह? अब पुत भतर के ना काहे ना हवा हो? देवर हड़ बतार ले कम देवर बड़न। हाँ हाँ ई का होल हो? खोखी कबर घुला हो। बात सुन के तहार बियाह ना शादी अतिल भतार से कम बड़ा कहे लगलू कहे। देखो भौजाई में देवर के आधा होला। आय ऊ तो बात बइले बा। तो काहे हमारा आधा ना भइल, तोहार भइल तो? ए भौजी देखो हम जातनी ठीक बा। का हो जाए जाए लगल कहे, ई नहीं कहत कि हाँ भौजी तोहरे पर रहब। तो हरे पर हम? हाँ पलंग पर। ना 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 हम ना रहम, हम जातनी ठीक बा। आ सुना हो सुना। अरे आव हो आव ले बो। का देबू हो? तिलकुट। मर्दे बोला तो ऐसे बड़ी से जाना था कि कुछ और दी हम बाद में कहतड़ी तिलकुट। ना हम ना लेम, तू ही खा। हम हमार पेट भरल बा, हम जातनी ठीक बा। जान तोरा सब मालूमे होई कि तार भैया घरे हइये नहीं खान। ऊ तो हम जानते बानी हो। हाँ तो ऊ रहेलन तो लगावेलन, अब नहीं खान तो तू लगाव। हम लगाई? हाँ का लगावे के बा भौजी? मंदिर। मंदिर? हाँ देखो आज हम जातनी, दूसरा दिन आई ठीक बा। ए भाई पूरा गांव हमार चेंज हो गइल बा। पूरा रोड ढला गइल बा। पहले तो हम बार देखत रही खाँच फाँक रहे, गड्ढा गुची रहे, लेकिन ठीक हो गइल, अब बढ़िया हो गइल। हाँ तो हमहूँ 2 बरिस के बाद आवत नहीं गाँव में, तो कुछ अजबे गजब न देखे के भेटाता। चले तो घरे पहले। ए भौजी कहाँ बाड़ू हो? ये भाई घरबा में नहीं का? और दिन तो फोन करेली, आज अपने से आइल बहन तो
का हो भौजी आ गइल हाँ तो का करी तारा बिना ना लागेला मंदिर तो ज्यादा आ गइल तो धर का धरी अच्छा चूतर धर चौकट पर बड़ा याद कर लेला बाबू हम तारा में लगही जात रही फोन ये मर्द तो तनी साफ साफ बोल कैसे तो टेढ़िया के बोल तड़ू अब आ टेढ़िया कहाँ बानी हो आ खिसिया तो कहाँ बानी ई मेरा पता ना आ खूब फोरकत रहल हो सही हाँ अब मन तो नकियो ना लागत रहल हो ए भौजी एगो हम चीज देख लेनी का और घर में दिखाओ ना कौन सी देख लो तारा के नहीं खेलब कत हमारा ये जाई लचुआ हम नहीं जाना चलो हमके दिखाओ ए कजीर होया गुनी काहे छाती फाटे त का आइला से गोड़ा लागत नहीं खुश रह का हो भैया गोर छुका गोर लागत है धड़ मिला जा काहे हो शहर कहीं का हमरा ना रहला पर आबो घर में देखाबो जाके देखी तारा घरवा ठीक लागी जाना तो नहीं ख जात रही देखे न जौन बियाहवा के दिन फोटो खिंचाई रहे उहे काहे ओकर भतार लगेला का कि देखे जइबो हमार घर चुप रह मर दे खाली सठियाइले रहेला तू पारदारी देत रह जानता लो तार दिमाग कैसन हो गिल बा 6 महीने से बाहर बड़ा न तो 6 माही दिमाग हो गिल बा 6 महीने से नहीं खी हाँ। डेढ़ मरी से दाना करो के हो गिल बा न का करबो कंपनी में वैसन खटत नहीं रुआ फैक्ट्री में खटत रही बाप रे बाप जल्दी भाग रे बाप अरे अरे देखो सरवा भागत रहे ना ठीक बा भेटाइबे गाँव में तब तोरा के बताई पहले तो एकरा के बतावत है का हो रसगुल्ला खेला बतालू नहीं रसरेलिया मनावत रू ई क्या कहता नहीं का करत रहू और घर दुआर हइए ह देवर लगबे करी हम तो घूमत फिरत आइल हमन और कहतन के भौजी देखा हम जन के बोतलवा देखी कहता कितने दिन से आवत रह ई हां अबे कितना दिन भौजी हम जन तक 15 दिन से आवता 15 दिन से आवत रह ना पूरा बात विचार हो गेल होई कुछ बाकी ना होई ना सब बतियो आइयो भैया आइयो तोरा तो घर में से भरी कर भात तर का रखबे ना कर हम बाहर चल गुनी कमाए धमाए पैसा विदा करावे तू लगली कि गांव घर के देवर के पटियावे घर में घुसावे आए मौज उड़ावे बाहर मेहरारू हसन बात नहीं के जी ठीके कहल जाला अगर मर्द घरे ना रहसन तो मेहरारू बिगड़ जी हसन दूसरे साचा में ढल जी हसन केहू के कहले में ना रही हसन नहीं जी ऐसा चुपचाप रह हम आँखी से ना देखल हती तब विश्वास ना करती अरे तो हम अकेले रहना है भूत हनी तो रोज रोज बुलावत रही बतियावत रही अब बताई हमर घर केहू ना आई रहुआ आवत ना रही अकेले रहला का मतलब कि पूरा गांव घर के बोलेबू पूरा गांव कहाँ है बाबा तवन जी कौन ठीक बा आज ई आइल ह काल चभोकना आई परसों दिन घर घुसना आई अरे ना जी चौथा दिन लूटना आई पूरा गांव आई तार रहना ऐसन बा सरवा हम जानबे ना कहीं कि तू ऐसन हो गइल बड़ी नहीं तो हम अइले ही ना रहती आइयो गइल बनी तो रहम ना हम जातनी ना जी सुनी ना ना अरे जौन देखला ना तो आंखों से देखल झूठ बोला हम हो जातनी कंपनी में ढेर काम कर ली सन लड़की मेहरारू देखी राउर क्रिया हट, के कोनो क्रिया गलती इरादा नहीं खे ना ना तार गलती इरादा नहीं खे सही इरादा बाटे हैं देख जहाँ चूल रही तो गोईठा ठोसैबे करी आ गोईठा ठुठाई तो ओकरा माचिस बरैबे करी जब माचिस बरा जी तो आग लगिए जाई एकरा में कहे के बा आ जब आग लग जाई तो जान जा कि तसला धराई आ तसला धइले के बाद में अधन धिकाई आ ओकरा में चाउ डालाई तो भात पकिए जाई हम नहीं रह तब तोर लइका हो जाई हम हां हो जाई तू जान तरी तो दादी सुनी तो अरे बाप रे बाप ये झूठ सच किया तो भाग